कहीं से मुंह उठा के आवता आ कह देता कि पवन सिंह हो गइलन फ्लॉप, चाहे खेसारी हो गइलन फ्लॉप, कुत्तो फिल्म देखे नहीं खे जात। तो इस भीड़ावा जवन तू देखत रह, इ तारा मौसा के यहाँ से आवता का है? जब फ्लॉप हो गइलन कुत्तो देखे। एगो हमारा दुकान न्यूज वाला बा। एगो हम बात बता दी, सबसे पहले का बात, सबसे पहले वो लड़का के तू देखो जवन लड़का के बापे दुका कैलस तो ओकर जन्म भइल आ उ बापे के भुला गइल। बतावो माने तू बतावो जे कर जन्म ओकरा बापे के वजह से भइल, माने बाप रही तबे नु जन्म होई हैं। आ जन्म जौना के बाप जन्म देलस, माने अब तू लोग कहलो जे बाप अपना पेट में रखल है, लेकिन बापे के करते जन्म भइल ई जरूरी बा। काहे कि कहीं बापे के नाम लिखल जाला, केहू कहला केकर बेटा हुआ आ त फानलवा के, ठीक बा। तो जवन अपना बापे के भुला जाता है, अब दूसरा के गुणगान गावता, ओ यूट्यूबर के हम का कहीं। ये बात हमरा निशब्द बानी कि माने हम ओ यूट्यूबर के का कहीं, ओकरा के नाजायज औलाद कहीं कि का कह दी, माने रउआ बताई हैं। के कहता है कौन लिखता है कुत्तो फिल्म देखने नहीं जा रहा है। भैया सही कहनी है, तार मौसा हलू हैं, तार मौसा हलो भइल बड़ा लो ढेर यूट्यूबर। बताई इतना भीड़ है, हाउ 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 हई हरहर गंगे के लोग चिल्लाता, हरहर गंगा फ्लॉप हो गइल, तारा घर है हैं रुपया लेके बिका गइला से हो जाई आ कि तारा के कोनो धमकौले बा? बतावो। मेन चीज बावे कि इ लोग प्रमोशन करत लो दूसरा के कहला पर दूसरा हॉल में जाके, जौना हॉल में लोग नहीं खे रहत, समझ में आई का कहे के चाहत नहीं। अच्छा एगो औरी हमरा के बात बताई, मान के चला कि उ हॉल में लोग नहीं खे, का सबूत बा जे उ फिल्म के टाइम में गइल बड़े? कौन सबूत बा? कौन सबूत बा जे जमने से तू बात कइला बड़ा उ हॉले मालिक हो? तनी हमरा के बतावो ना। अच्छा तू हमरा के बतावो एगो बात, जे घाटा के बिजनेस के कइले बा ये दुनिया में? घाटा के बिजनेस केहू करेला? घाटा के बिजनेस हम काहे कहतनी, जब ओकरा हॉल में फिल्म हरर गंगे नहीं के चलत तो उ लापक लगइले बा। काहे के लगइले बा तनी बताओ हमरा के, माने काहे के लगइले बा? तू बताओ काहे के लगइले बा? निकाल के संग टूए लगा दी। लेकिन उ लगइले बा, रखले बा, यानी ओकर चलता। ई जिन वीडियो बनैले बड़े ई 3 नंबर हुवन। 3 नंबर के मतलब ई 3 नंबर आदमी हुवन। ई लोग प्री प्लान ह सिर्फ हरर गंगे के दबावे खातिर, संघर्ष 2 के उठावे खातिर। लेकिन एगो और बात हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार भइल बा कि धार्मिक मूवी बनल बा आ ये मूवी से हमरा समाज पर प्रभाव पड़ता। ई बात तू लोग मान लो। प्रभाव पड़ला के मतलब कि गंगा साफ रहे के चाहिए, हमनी के स्वच्छ वातावरण रहे के चाहिए, पर आधारित मूवी बा। एकरा के ना बड़ा करबलो त आवे वाला तार पीढ़ी तार के गरियाई, बेटी रोटी तार करी, छोड़ न के सकत तू रउआ कह दे। ये बतिया हम कल 4 आवे वाला पीढ़ी ना गरियोला सगर तार लोग के, तो तू लोग कह दियलो ऐसे कि हमनी सन के गंगा जी के ना बचाएम सो त के बचाई? सारा गंगा जी में लोग नाला के पानी बहावता, कूड़ा कचरा डालता, कितना पोखरा ना रहती जौन बाड़ी सन नहर भर गईल। तोरे लोग ऐसा आदमी के वजह से नु गंगा पर आधारित जब मूवी आयल बा, गंगा स्वच्छता सफाई अभियान पर मूवी बा एकदम फाइनली, तो तू लोग एकरा के प्रमोशन नहीं खलो करत, एकरा के बढ़ावा नहीं खलो देत। इतना हाउसफुल चलता जौन तू लोग पहले वीडियो देखले बोलो कितना हाउसफुल हवल चलता। बताओ इतना हाउसफुल हवल चलता, ओकरा बाद कहत सन बोका कि पापा के फिल्म नहीं चलत, मौसा के फिल्म चलता। बताओ जे तोनी के जन्म देहल भोजपुरी इंडस्ट्री में, जे तोनी के यूट्यूबर बनावल, जेकरा नाम ले लेके तोनी सन के इतना बड़का फॉलोअर्स पुलिस सब्सक्राइबर रखले बड़, ओकरा बात तू उनका लोग के भुला के गुणगान गावत रह झूठो के। तू हमरा के बताओ देश पर आधारित बहुत मूवी आयल बा, फ्री फायर पर आधारित ई मूवी बा कि चाइनीज बना दिले बड़े सन आ उ हमनी के आवे वाला पीढ़ी पर दबाव पड़ता, वही पर आधारित मूवी बा संघर्ष 2। हम बताओ तनी कि मतलब ई फ्री फायर ई सब के मतलब जौन गुंडवा बाबू बनैले रहता वही पर अपन आश्रित बना लेता लइकन के। ठीक बा मूवी, ठीक बा, हम नहीं कह जे बाउर बा, मूवी ठीक बा, लेकिन हर हर गंगे के आगे, स्वच्छता अभियान के आगे ई मूवी छोटा बा। हम आजो कहतनी आवे वाला समयो में कहे, मगर तू लो ऐसा मूवी के तू लो सपोर्ट ना कर बोलो तो आवे वाला पीढ़ी तार लोग के बेटी रोटी करी छोड़ने के सब। बाकी रहोगा बोली भैया।
अब हम क्या बोली, इतने में सब कुछ समझ गई। ठीक बा, तो ज्यादा एथी सोचला के जरूरत नहीं है। 5 मिनट के इतना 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 बढ़ चढ़ के जब लोग है भाग ले रहल भाई, वीडियो में देखते बड़ा लो भैया, दिन पर दिन ग्रो होता। ग्रो होता। अच्छा पहला दिन फिल्म हॉल को मिल रहा है 7 गो से 8 गो मिल रहा है, दूसर के दिन 26 गो हो गए, तीसर का दिन पता चलता 35 गो से 40 गो बा। अच्छा ये हॉलवा आवत कहाँ से बा, कहाँ से आवता, माटी में से उखड़ के आवता है ना। जब लोग देखने लोग जब नहीं देखे जात तो ये ना कह जाला। ठीक बा, हम कहले से ना होला, कौनो चीज के पेपर के प्रमाण तार लोग के काल वाला वीडियो में डाल रही सो, तब हमनी के सबूत के साथ बोले नहीं सो। हवा हवाई वाला फायर ना होला यार, हवा हवाई वाला फायर ना होला। बाकी वीडियो लंबा हो गई। ठीक बा, वीडियो लंबा हो गई, वीडियो पर अपन अपन विचार दिहलो। जौन बात रहला भैया फैक्ट वाला बात रहला, जो भी बात भइला फैक्ट वाला बात। सबसे पहले हम बता दी कि जे भी जेकरा नजदीकी में हरर गंगे लागल बा, हरर गंगे के देखी। संघर्ष 2 लागल बा अगर हुआ नजदीकी में तो ओहो फिल्म के देखी। हम नहीं कह जे मत देखी, लेकिन हरर गंगे के आगे संघर्ष 2 छोटा बा। ई बात हमारा जो कहता निकालो कहे छोटा ऐसे बा कि संघर्ष 2 जो कॉन्सेप्ट के बात बा, कॉन्सेप्ट के बात बा। साउथ मूवी में से कोई गो में से काट के संघर्ष 2 बनावल बा रे बोका, देखो सोन। आ जोन हरर गंगे बा ई एकदम स्वच्छ मूवी बा, ई कोहू के कहानी ना हो। ई भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार भइल बा जे इतना धार्मिक मूवी बनल बा। एकरा इहो बात बा कि भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार संघर्ष 2 टाइप के बनल बा। हाँ। माने वो लेवल के लेके जाता लोग। ठीक बा, तो एमे कोनो बुराई या कोनो एथी के जरूरत नहीं है। दोनों चल रहल बा, ठीक से चल रहल बा, तो ज्यादा उल्टा फेर। लेकिन एक और बात हम कहम यूट्यूबर लोग के कि सबसे पहले बाबूजी के नाम लिखाला तो बाबूजी के भुलाइला की जरूरत नहीं है। बाकी खूब वीडियो को शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, परिवार बड़ा बनाई, 80,000 हुई केक कटाई। मिलता है अगला वीडियो में।